कि एन ई बलरामपुर ती बरचकी रई पटवारिन अयो धनकुंवर भगत अदिन मेखना चाहदन। आद बरओ की दू शब्द तेंगो। इन्ना ई जिगड़ी पद्दा नू बरचका सरगुजा संभाग ती, उर्मी जिला ती, उर्मी पद्दा पद्दा ती, हे एंग्है बबरो, हे एंग्है भाई बहिन बगरो, हे एंग्है चोन्हा ख़द्दरो, दुलारो ख़द्दरो, ओर्मारिन सौंसे जियन ती जय धर्म। जय धर्म। इन्ना ई जिगड़ी पद्दा नम्है छत्तीसगढ़, सबसे पहले तो छत्तीसगढ़ राज्य की जय। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय। आ जिगड़ी पद्दा नम्है राजपुर खुटियन पर सरना टोंका नू एकासे धर्मे बाबा और चाला आयो फुलसा बाबासिन धर्म अगुवा ही रूप नू चुनचा और बाबासी अगुवाई ती उर्मी अड्डा बाबासी अगुवाई ती सिरा सीता रोहतासगढ़ केरकम, दर्शन नंजकम की बरचकम। अदी ख़ोख़ा सिरा सीता बाबस होच्चस के ओन्द्रस। बाबस धर्म ही रूप नू उल्ला हूँ कुद्दियस, तंग्है ख़द्द ख़र्रन होच्चस की माख़ा हूँ बाबस कुत्ताचस, राजे राजे कुत्ताचस, देसे देसे कुत्ताचस। इन्ना अदी शायद आशीर्वाद आयो ही और धर्मे बाबासी आशीर्वाद बाबासी रूप नू चिच्चर, झंडा ही रूप नू आयो बरचा, इन्ना धर्म बिल्ली ही रूप नू राजपुर खुटियन पर सरना टोंका ता आयो बाबा गार उर्मी एड़पा एड़पा नू उर्मी चाली बाली नू इन्ना झंडा ही रूप नू इन्ना आयो साक्षात तागरा गे लक्की रई। हे या, एंग्है आयो बाबा बगायो, एंगन तेंगोर, ई झंडा, अउ ई पिंडा, बांस डंडा, क्या झंडा ही बगैर काम ननो? का ई झंडा जो तागरा गे लक्की रई, ई बांस डंडा ही बगैर झंडा ही अस्तित्व रई? एकासे आयो बाबा गार भाई बहिन सिरा सीता ककड़ो लाता नू आयो बाबा गार इन्ना भाई बहिन दिन बछाबाचर, भाई बहिन दिन जोड़ी जावर कमचर की इन्ना सौंसे राजी नू मनवा ख़द्दर सिरजन नंजर, बिरजन नंजर, एका लेखा ई सौंसे धरती पृथ्वी नू एकासे ताका अमु उर्मी चीजन सिरजन मंजर, बिरजन नंजर, आर गे हूँ कष्ट मंजा मनो, आर गे हूँ परेशानी मंजा मनो। इन्ना नाम मनवा ख़द्दम गे हूँ परेशानी मनी, उर्मी अड्डा परेशानी मनी। नेखा गुसन इसन जो एते बग्गे आलर सौंसे जिला जिला ते बरचका आलर रअनर इसन। छत्तीसगढ़ राजी ता पूरा आलर इन्ना अपन जिया के एड़पा पल्ली ख़द्द ख़र्रा खेती बाड़ी पूरा चीजन अम्बकर की जिगड़ी पद्दा ता सरना टोंका इन्ना फुलसाय बाबासी अगुवाई नू बरचकर की इन्ना फुलसाय बाबासी चाली बाली नू झंडा पिंडा हेद्दे खेड्ड खतरा गे लक्कर रअदर। तो अदी मतलब एन्दरा होवे? रिझी ती का मला बरचका मनोर माय? नेका गेम दुख रई, तकलीफ रई, हे एंग्है आयो बाबा आयो। एकअम हनी रओ, अमके एलचाली। एकअम दुख तकलीफ रओर, एकसानिम रओर। अपन एड़पा पल्ली नू के किरके की काल के खेड्ड खतर के और आयो बाबा गार आशीष दुआ नेके की हे आयो, हे बाबा, इन्ना एंग्है एड़पा नू एंग्है ख़द्दस गे चाहे, एंग्है जुड़ी जावन नू चाहे, एंग्है एड़पा पल्ली नू एन्ने लेखा परेशानी मना गे लक्की रई। निंग्है रूप हूँ मल्ला ईरका, निंग्है आकार हूँ मल्ला ईरका इन्ना, निंग्है प्रकार हूँ मल्ला ईरका इन्ना। निंगन ताका ही रूप नू निंग्है सेवा पूजा निंग्है आह्वान नना गे लक्कर रअदम इन्ना छत्तीसगढ़ राजी नू लेखा। आशीष चिके, दुआ चिके, ई कष्ट दे निंग्है परिवार ती तरकुटी ननके तब तो विश्वास मनो आयो। अन्ने लेखा आयो हेद्दे गोहरार के, आयो ओर्मा ही दुख तकलीफ दे नोड़ो चिओ। जय धर्मे। हे आयो बाबा आयो, ई चाली बाली नू बरचकर रअदर ओर्मा ही छत्र छाया चिआ गे लक्की रई। एकासे महादेव पार्वती तंग्है मनवा ख़द्दन इन्ना बेद्दा गुरु कर तइकर रअनर झंडा ही रूप नू। आयो बाबा गार इन्ना चाली चाली इन्ना एड़पा एड़पा नू झंडा ही रूप नू तागरा गे लक्कर रअनर। आ चीजन नमा गे समझारना लगो, आ चीजन नमा गे एरना लगो, आ चीजन नम्है जिया नू कुन्दुरना लगो, आ चीजन नमा गे कया नू कुन्दुरना लगो। और आयोन कई प्रकार ही परीक्षा हूँ हुई। आयो उपास हूँ चिई, ओना मोख़ा गे हूँ परीक्षा हुई। अम्मु ओना हूँ तुक्को, अरे पूजा मला नंजका लेकिन अम्मु ओना तुक्का ली, ओन घुट अम्मु दिम गा ओन्ना रई। पूजा का बाद में हूँ मनो को। एन्ने लेखा आयो परीक्षा होआ गे सकाली। उर्मी चीज आयो परीक्षा होआ गे, परीक्षा हुई आयो। हे एंग्है आयो बाबा आयो, सौंसे राजी ती, गेच्छा गेच्छा राजी ती इन्ना, एन्ने चीप किदगालिया डहरे हूँ मा थे, मा एथरालिया, अन्ने लेखा डहरे नू नीम गाड़ी ती घोड़ो ती नीम इसन बरचकर रअदर। अगर एम्है कत्था नू, बरता नू, भजन नू, डंडी नू, एकदम चीज नू भूल चूक मंजा है अनादिन सौंसे जियन ती क्षमा ननके और मैं जय धर्मे। सविता दीदी ओन्टा डंडी पाड़त बड़ाई। बिफे उल्ला आयो रे देवारा, बिफे उल्ला आयो रे देवारा, लौला एन धरम डंडिन पाड़ोन आयो, लौला एन धरम डंडिन पाड़ोन, लौला एन धरम डंडिन पाड़ोन आयो, लौला एन धरम डंडिन पाड़ोन। सभी का स्वागत है, अभिनंदन है इस पावन धरती में। जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। जय धर्मे।